I'm sorry. हम गलत रहनी, तोरा घर से जाके ना कहे के चाहत रहे, बाकी कबो कबो हम तोरा खातिर पोसेसिव हो जाता नहीं, because I love you. दिया, हम तोरा इनसिक्योर होके के कारण देनी का कबो देनी तो काहे तू हमरा खातिर पॉजिटिव हो खेलू? हम जानता नहीं, बाकी हम का करी? हम बहुत ही हेल्पलेस बानी। हम जब भी केहू और लड़की की तरह से नजर मिलावत देखे नहीं मन करे लोग आंख नोच दी। एनीवेज, तू ना समझ बा। दिया, हम तोरा से एगो सवाल पूछी, लेकिन हमरा के ऑनेस्ट आंसर चाहिए। अगर हमरा जगह तहार हस्बैंड के और होत, तब भी तू ओकरा खातिर ऐसे ही फील कर तू जेलस एंड पॉजिटिव? हाँ। तोरा पता बा हमरा में खास का बा? रियल एस्टेट। हम एगो रियल एस्टेट बानी, दिया खन्ना के प्राइवेट प्रॉपर्टी। नम आंख भइल दिल गम ज़दा बा, हम मंगनी का और का मिलल बा। ऐ जिंदगी आदत न दे यूं भी दर्द के।